कश्मीर च दो होर संगठनें पाबंदी आह्ले संगठन हुर्रियत कन्नै त्रोड़े अपने सरबंध। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ, कश्मीर च अलगाववाद अपने खीरी दौर च। कठुआ दी घाटी जुठाना थाह्र उप्पर सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार टाकरा शुरू। दो आतंकवादी जख्मी होने दी खबर, घटना च दो पुलिस कर्मी बी जख्मी। मंत्री नितिन गडकरी होरें दस्सेआ जे जम्मू कश्मीर च 2 लक्ख करोड़ दे सिड़क प्रोजेक्टें दा निर्माण कम्म जारी, जोजिला सुरंग दा 70 फीसद कम्म होआ पूरा। ते संयुक्त राष्ट्र ने भारत च बच्चें दी मृत्यु दर च कमी करने लेई सरकार दे जतनें दी कीती सराहना। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हुन पेश न खबरां तफसील कन्नै। कश्मीर वादी च आतंकवाद ते अलगाववाद खिलाफ चलाई गेदी मुहिम तैह्त इक होर खरी खबर हासल होई ऐ। वादी दे द'ऊं होर समूहें जम्मू कश्मीर तहरीक इस्तकलाल ते जम्मू कश्मीर तहरीक इस्तकमत ने बी अलगाववादी संगठन हुर्रियत कन्नै अपने सरबंध त्रोड़ी लैते न। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें अपने इक ट्वीट च इसी इक होर कामयाबी दस्सेआ ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें संगठनें अलगाववाद गी नकारदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ बनाए गेदे नमें भारत च अपना भरोसा जताया ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार च अलगाववाद खीरी साह लै करदा ऐ ते पूरी वादी च एकता दी जित्त दी गूंज सनोचा करदी ऐ। कठुआ जिले दे हीरानगर सैक्टर च आतंकवादियें दे खिलाफ शुरू कीती गेदी कार्रवाई अज्ज चौथे ध्याड़े बी जारी ऐ। इस दौरान अज्ज जिले दे घाटी जुठाना इलाके च सुरक्षा बलें ते आतंकवादियें बश्कार टाकरा शुरू होई गेआ। हुनै तोड़ी हासल खबरें मताबक दो आतंकवादी जख्मी होई गेदे न। इस चाल्ली पुलिस दे बी द'ऊं कर्मियें दे इस घटना च जख्मी होने दी खबर ऐ। एह् चेता कराने आह्ली गल्ल ऐ जे जिले दे सन्याल ग्रां च चार ध्याड़े पैह्ले उत्थै छप्पे दे आतंकवादियें ते सुरक्षा बलें बश्कार टाकरा होआ हा। ओह्दे बाद तपाशी अभियान जारी रेहा। अज्ज इस्सै अभियान तैह्त घाटी जुठाना च आई छप्पे दे आतंकवादियें कन्नै टाकरा शुरू होई गेआ। समझेआ जा करदा ऐ जे एह् उ'ऐ आतंकवादी न जेह्ड़े सन्याल ग्रां च छप्पे दे हे। इस दौरान टाकरे च जख्मी पुलिस दे डीएसपी ते एसपीओ गी इलाज लेई कठुआ दे मैडिकल कालेज दाखल करोआई दित्ता गेदा ऐ, जित्थै डाक्टरें दस्सेआ जे उंदी हालत हून स्थिर ऐ। इस दौरान हासल होई दी खबर मताबक जख्मी एसपीओ गी बेहतर इलाज लेई जम्मू मैडिकल कालेज अस्पताल भेजी दित्ता गेआ ऐ। टाकरा अजें जारी ऐ ते ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। वेसल के स्पेशलिस्ट होते हैं, उसकी हेल्प चाहिए होगी हमें, तो इसलिए हम इनको रेफर कर रहे हैं, otherwise he is stable. Hiranagar में पिछले 5 दिन से लगातार तलाशी अभियान चलाया जा रहा था और भागे हुए पांच मिलिटेंट को पकड़ने के लिए सुरक्षा बल पूरी मुस्तैदी के साथ कार्य कर रहे थे, लेकिन आज एक एसओजी का जवान और दो दूसरे लोग जख्मी हुए हैं, जिसमें से एक एसओजी के जवान को जीएमसी कठुआ में लाया गया और वहां पर इसका इलाज चल रहा है, लेकिन उसके हालात को देखते हुए उसको जीएमसी जम्मू में रेफर किया जा रहा है। दूरदर्शन समाचारों के लिए कठुआ से मैं प्रदीप कुमार शर्मा। आतंकवाद ते पाबंदी आह्ले संगठनें खिलाफ चलाई जा करदी मुहिम तैह्त अनंतनाग पुलिस दी तरफा बड्डे पैमाने पर केईं थाह्रें छापेमारी कीती गेई। इंदा मकसद पाबंदी आह्ले संगठनें कन्नै सरबंध रक्खने आह्ले संदिग्ध लोकें दे घरें, दूए ठिकानें पर छापे मारियै तलाशी लैना ऐ। जिनें थाह्रें पर छापे मारे गे, उंदे च अनंतनाग जिले दा काजीबाग इलाका मुक्ख हा, जित्थै बड्डे पैमाने पर पुलिस दी तैनाती कीती गेदी ही, तां जे कनून व्यवस्था च कोई बिघन नेईं पा। न्यू काजी मोहम्मद मुश्ताक। शोपियां च प्रदेश जांच इकाई ते पुलिस दी तरफा अलगाववादी संगठन जमात इस्लामी कन्नै सरबंधित सदस्यें ते अलगाववादियें दे घरें पर छापे मारे गे। इस दौरान फिलहाल कोई बी गिरफ्तारी नेईं कीती गेई ऐ ते ना गै किश जब्त कीते जाने बारै सूचना मिली ऐ। जिनें त्र'ऊं लोकें दे घरें छापे मारे गे, उंदे खिलाफ बक्ख-बक्ख पुलिस थानें च पैह्ले गै मामला दर्ज ऐ ते जांच पड़ताल कीती जा करदी ऐ। रक्षा मंत्रालय ने इक बयाना च आखेआ जे भारती सेना ने परिचालन क्षमता गी बधाने आस्तै 155 किलोमीटर ते 52 calibre advanced towed artillery gun system ते हाई मोबिलिटी व्हीकल 6x6 बंदूकें गी इक जगह थमां दूई थाह्र लेई जाने आह्ली टोइंग गड्डियें दी खरीद दे अनुबंधें पर दस्तखत कीते न। इंदी कुल लागत 6900 करोड़ रपेऽ दी ऐ। इनें अनुबंधें समझौतें राहें पैह्ली बारी सेना आसेआ कुसै निजी सैक्टर थमां टोड गन दी खरीद कीती गेई ऐ, जेह्ड़ी आत्मनिर्भर भारत आह्ली पैह्लकदमी कन्नै सरबंधत ऐ। रक्षा सचिव राजेश कुमार सिंह हुंदी मौजूदगी च कीते गेदे दस्तखत भारती सेना दी आर्टिलरी रेजिमेंट दे आधुनिकीकरण लेई इक म्हत्तव आह्ली गैं ऐ। इस समझौते कन्नै चालू माली ब'रे 2024-25 च हुनै तक्कर पूंजीगत खरीद आस्तै रक्षा मंत्रालय नै कुल 1,40,000 करोड़ रपेऽ दे अनुबंधें उप्पर दस्तखत कीते न। भारत दी रक्षा समर्थ च होर बाद्धा करदे होई रक्षा अनुसंधान ते विकास संगठन, डीआरडीओ, ते भारती नौसेना ने कल चांदीपुर, ओडिशा च एकीकृत परीक्षण रेंज थमां स्वदेशी रूप कन्नै विकसित कीती गेदी Vertically Launched Short Range Surface to Air Missile दा बड़ी कामयाबी कन्नै परीक्षण कीता। एह् परीक्षण धरती आधारित वर्टिकल लांचर थमां बड़ी गै नजदीकी रेंज ते घट्ट उंचाई उप्पर इक उच्च गति आह्ले हवाई लक्ष्य गी निशाना बनाइयै कीता गेआ। रक्षा मंत्रालय ने इक बयाना च आखेआ जे आईटीआर चांदीपुर आसेआ त्यार कीते गेदे रेंज उपकरणें राहें लैते गेदे उड़ान डाटे कन्नै इस प्रदर्शन गी पक्का कीता गेआ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें इस सफल परीक्षण दी सराहना करदे होई आखेआ जे मिसाइल प्रणाली दा विकास भारती नौसेना दी कार्रवाइयें गी मजबूती देग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें भारत रूस सरबंधें दी मजबूती उप्पर अज्ज जोर देइयै आखेआ जे इंदे च होर बाद्धा करना ते रणनीतिक हिस्सेदारी गी मजबूती देना दौनें मुल्खें दी विदेश नीति दी सूची च शामिल ऐ। इक वर्चुअल कांफ्रेंस गी संबोधित करदे होई डाक्टर जयशंकर होरें दौनें मुल्खें बश्कार ऐतिहासिक सरबंधें गी उजागर कीता। इस कांफ्रेंस दा विशे हा "Russia and India: Towards a New Bilateral Agenda" ते एह्दा आयोजन रूस च भारती एम्बेसी ते रूस दे अंतर्राष्ट्रीय मामलें सरबंधी कौंसल दी तरफा सांझे तौरा पर कीता गेआ। कांफ्रेंस गी संबोधित करदे होई रूस दे विदेशी मामलें दे मंत्री सर्जेई लावरोव होरें इस गल्ला गी पुश्टी कीती जे रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन होर भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे साद्दे पर तौले गै भारत दा दौरा लाङन। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे 2020 ब'रे च लद्दाख दी गलवान वादी च भारत ते चीन दी फौजें बश्कार होए दे टाकरे कारण सरबंधें च जेह्ड़ा कसैलापन आया हा, उसी दूर करने लेई दमैं मुल्ख बरोबर कोशश करा करदे न। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे कुसै बी चाल्ली दे मतभेद झगड़ें दी वजह ते मुकाबलेबाजी गी टकराव दी वजह नेईं बनना लोड़चदा। उ'नें एह् गल्ल नमीं दिल्ली च एशिया सोसाइटी दी मुक्ख कार्यकारी अफसर ते प्रधान डाक्टर क्यूंग वा कैंग हुंदे कन्नै गल्लबात दौरान आखी। डाक्टर जयशंकर होरें जोर देइयै आखेआ जे पिछले ब'रे अक्तूबर म्हीने थमां दौनें मुल्खें दे आपसी रिश्तें च सुधार होआ ऐ। जम्मू दे सरहदी मढ़ ब्लाक दी गंगूचक पंचायत च लोकें गी मते चिरे तोड़ी पाकिस्तान दी तरफा बन्ने पारा कीते जाने आह्ली गोलाबारी कारण परेशानी झल्लनी पौंदी ही ते केईं बारी जानी नुकसान बी होई जंदा हा। इस गल्ला गी ध्याना च रखदे होई केंद्र सरकार दी तरफा सरहदी इलाकें च समुदायक बंकर बनाए गे। गंगूचक पंचायत दे गोल पाटन ग्रां च बी ऐसे बंकर बनाए जाने कन्नै लोकें गी बड़ा फायदा हासल होआ ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे हून गोलाबारी होने पर अस अपने आप गी इ'नें बंकरें कारण सुरक्षित रखी सकने आं। पहले यहाँ वैसे गोलीबारी होती थी जब तो बहुत मुश्किल होता था, लेकिन अब क्या है, ये बंकर बन गए हैं, हमें कोई नुकसान का कोई टेंशन नहीं है, इसके अंदर बड़ जाते हैं, वो ऐसा कोई चक्कर नहीं। पहले बहुत मुश्किल होती थी, जब गोली चलती हमको पीछे भागना पड़ता था। इधर 2-3 साल तो हमने बहुत ही डिफिकल्ट निकाले हैं, क्योंकि छोटे-छोटे बच्चे थे, जब अचानक फायर आ जाता था तो इनको आगे पीछे शिफ्ट करना बहुत प्रॉब्लम हो जाती थी। बहुत फायरिंग होती थी, बहुत बड़े-बड़े बम आते थे, दीवारों में भी लगते थे। इ'यां डर होंदा हा भला बच्चे साढ़े कुत्थै बौह्ङन खड़ोङन। चलो एह् बनी गेआ ते थोह्ड़ा असेंगी होई गेआ भला थोह्ड़ा बैठने दी जगह होई गेई ऐ, ते नेईं तां जमीनै बिच आनियै पौंदे हे, आनियै कोल साढ़ी कंधे कन्नै बजदे हे आनियै। ते हून थोह्ड़ा असेंगी इन्ना फायदा होई गेआ भला जेह्ड़ा एह् बनी गे, बंकर बनी गे। बॉर्डर पर रहने वाले लोगों के लिए भारत सरकार द्वारा ये बंकर्स बनाए गए हैं, ताकि फायरिंग के समय वो इसमें अपनी जान बचा सकें। इसी के साथ मैं आशिन दीक्षित, कैमरामैन राम कुमार, डीडी न्यूज़ जम्मू। विदेश मंत्रालय ने आखेआ जे अंतर्राष्ट्रीय धार्मिक स्वतंत्रता उप्पर अमरीकी आयोग गी चिंताजनक इकाई दे तौर उप्पर नामजद कीता जाना चाहिदा। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता रणधीर जायसवाल होरें आयोग आसेआ हाल च जारी 2025 दी सालाना रिपोर्ट दे नतीजें गी खारिज करदे होई आखेआ जे आयोग ने पक्खपाती ते सियासत थमां प्रेरित आकलन जारी करने दा पराना तरीका जारी रक्खेआ ऐ। उ'नें आयोग दी रिपोर्ट उप्पर बोलदे होई आखेआ जे आयोग आसेआ भारत च 2024 ब'रे च अल्पसंख्यकें खिलाफ हमले बधने दा दावा कीता गेआ ऐ। जायसवाल होरें आखेआ जे आयोग आसेआ बक्ख-बक्ख घटनाएं गी गलत तरीके कन्नै पेश करने ते भारत दे जीवंत बहुसंस्कृतियें आह्ले समाज उप्पर शक्क पैदा करने दियां लगातार होआ करदियां कोशशां धार्मिक स्वतंत्रता आस्तै सच्ची चिंता दे बजाए इक एजेंडे गी दसदियां न। कश्मीर गी लद्दाख कन्नै जोड़ने आह्ली शिड़का पर जोजिला थाह्रा पर बनाई जा करदी एशिया दी सभनें कोला बड्डी शिड़क सुरंग दा तकरीबन 70% निर्माण कम्म पूरा करी लैता गेदा ऐ। 5000 करोड़ रपेऽ कोला बद्ध लागत कन्नै बनाई जा करदी इस टनल दे पूरा होने उप्पर श्रीनगर ते लद्दाख बश्कार हर मौसम दौरान शिड़क राबता बने दा रौह्ग। इस बारै लोकसभा च जानकारी दिंदे होई शिड़क ट्रांसपोर्ट मंत्री नितिन गडकरी होरें जिमनी सोआलें दा परता दिंदे होई आखेआ जे जम्मू कश्मीर च 2 लक्ख करोड़ रपेऽ दी लागत कन्नै शिड़क प्रोजेक्टें दा निर्माण कीता जा करदा ऐ। उ'नें एह् बी दस्सेआ जे शिड़क संचार स्हूलत गी बेहतर बनाने आस्तै जम्मू कश्मीर च 105 सुरंगें दा निर्माण कीता जा करदा ऐ। एनएचआईडीसीएल करके एनएचएआई जैसी ऑर्गेनाइजेशन बनाई है और वो अब जम्मू कश्मीर में 105 टनल का काम हम कर रहे हैं। केवल जम्मू से श्रीनगर के उस पर 36 टनल कर रहे हैं, उसमें से करीब 22 टनल पूरी हुई है। जो जम्मू से श्रीनगर आने के लिए 8-8, 9-9 घंटे लगते थे, वो केवल अब 3, 3.5 घंटे में हो जाएगा और कटरा से आकर डायरेक्ट दिल्ली तक पहुंच जाएंगे 6 घंटे में। संयुक्त राष्ट्र ने बच्चें दी मौतें गी घट्ट करने ते एह्दी रोकथाम लेई कीती जा करदी कोशिशें ते एह्दे च होई दी तरक्की दी तारीफ कीती ऐ। इस लेई आयुष्मान भारत आह्ली पेशरफ्त गी इक मिसाल करार दित्ता गेआ ऐ। रिपोर्ट च आखेआ गेआ जे भारत ने सेह्त सरिस्ते च युक्ति आह्ला निवेश करियै लक्खें बद्धे बच्चें दियां जानां बचाइयां न। संयुक्त राष्ट्र दी बच्चें दी मृत्यु दर दा आकलन करने आह्ली इंटर एजेंसी ग्रुप दी रिपोर्ट च आखेआ गेदा ऐ जे सेह्त सरिस्ते च लोड़चदियां गैईं पुट्टियै देसै ने बड़ा संदोखा आह्ला कम्म कीता ऐ। रिपोर्ट च एह् बी आखेआ गेदा ऐ जे सन 2000 थमां लेइयै हुनै तक्कर भारत ने 5 ब'रें थमां घट्ट बरेसू च होने आह्ली मृत्यु दर च 70 फीसदी ते नवजात बच्चें दी मृत्यु दर च 61 फीसदी दी कमी दर्ज कीती ऐ। चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें कल जम्मू च 10 रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें दे सेह्त सैक्रेटरियें कन्नै लाई गेदी इक बैठक दौरान उ'नेंगी आखेआ जे श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई जरूरी सेह्त सर्टिफिकेट जारी करने बारै मुनासिब गिनतरी च डाक्टरें दी नामजद कीता जा। इस बैठक च लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे प्रिंसिपल सैक्रेटरी डाक्टर मनदीप कुमार भंडारी, जेह्ड़े श्री अमरनाथ तीर्थ स्थान बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अफसर बी हैन, उंदे अलावा होर दूए सरबंधत अधिकारी बी शामल होए। चीफ सैक्रेटरी होरें सेह्त मैह्कमे गी हिदायत दित्ती जे ओह् बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दी तरफा यात्रा लेई सेह्त सर्टिफिकेट जारी करने आस्तै नामजद कीते जाने आह्ले डाक्टरें गी इस प्रक्रिया कन्नै अवगत करोआने आस्तै खास कार्यक्रमें दा आयोजन करन। बैठक च बोलदे होई डाक्टर भंडारी होरें आखेआ जे पैह्ले दी अमरनाथ यात्राएं दौरान डाक्टरें दी तरफा कमजोर सेह्त आह्ले लोकें गी बी सेह्त सर्टिफिकेट जारी करी दित्ते गे, जिंदे चा नेकां यात्रु गंभीर तौर उप्पर बमार होई गे ते उंदी जान खतरे च पेई गेई। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज सरकार दी तरफा दया भाव दे आधार पर रियासी आतंकी हमले च मारे गेदे अर्जुन शर्मा हुंदी भैन रेणु शर्मा होरें गी नौकरी दा नियुक्ति पत्र सौंपेआ। मृतक अर्जुन शर्मा बस दा कंडक्टर हा ते ओह् पिछले ब'रे 9 जून गी यात्रियों गी लेइयै जा करदा हा, जिसलै आतंकवादियें उस बस्सा पर हमला करी दित्ता। नियुक्ति पत्र सौंपने दे मौके लेफ्टिनेंट गवर्नर होरें शहीद नागरिकें दे परिवार आह्लें गी प्रशासन दी तरफा हर संभव सहायता दा भरोसा दित्ता। चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें जम्मू कश्मीर च सूचना टेक्नोलॉजी सेवाएं ते बुनियादी ढांचे दा कल इक बैठक दौरान जायजा लैता। इस मौके पर उ'नें सरबंधत मैह्कमें गी आखेआ जे ओह् आर्टिफिशियल इंटेलिजेंस, जीआईएस ते ई-प्रशासन लेई श्रेष्ठता आह्ले केंद्र स्थापत करने दे जतन शुरू करन। इस दौरान चीफ सैक्रेटरी होरें जम्मू ते श्रीनगर च कायम IT parks दी स्थापना लेई कीते जा करदे कम्में दा बी जायजा लैता। उ'नें हिदायत बी जारी कीती जे ई-प्रशासन सेवाएं गी ब्लाक ते तसील स्तर तोड़ी लैता जा, तां जे कम्मकाज ते लोकें दी समस्याएं कन्नै जुड़े दे दस्तावेज बिजन चिर लाए दे इक जगह थमां दूई जगह तोड़ी जाई सकन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सेपक टकरा विश्व कप 2025 च भारती टीम गी सत्त तमगे जित्तियै शानदार प्रदर्शन करने आस्तै मुबारकबाद दित्ती ऐ। मर्दें दी रेगू टीम ने भारत आस्तै पैह्ला सुन्ने दा तमगा जित्तियै इतिहास रचेआ ऐ। अपनी सोशल मीडिया पोस्ट च प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् उपलब्धि भारत आस्तै वैश्विक सेपक टकरा स्टेज उप्पर उज्जले भविक्ख गी दर्शांदी ऐ। नमीं दिल्ली च आयोजित खेलो इंडिया पैरा गेम्स 2025 अज्ज संझा संपन्न होआ करदियां न। इंदा आयोजन भारती खेड अथॉरिटी दी तरफा कीता गेआ ऐ। एह्दा मकसद दिव्यांग खडारियें गी अपनी योग्यता ते खेड प्रतिभा दा प्रदर्शन करने लेई मंच हासल करोआना हा। 8 दिन चली दी इस खेड प्रतियोगिता दे बक्ख-बक्ख मुकाबलें च 1300 कोला बद्ध पैरा खडारी शामल होए। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। इजाजत देओ। नमस्कार।